मनुष्य एक दूसरे से इतना दूर बा जितना कि धरती से चांद बा, आ निकट भी इतना बा जैसे पानी या मछली के मित्रता बा। यहाँ कोई के कोई नहीं खे, यह सत्य बा। वास्तव में यह ज्ञान के आधार हो कि यहाँ कोई के कोई नहीं खे, ना कोई केहू के पिता बा और ना कोई केहू के पुत्र। रिश्ता, नाता, मोह, माया, शत्रुता के बंधन, ये सब माया के दृष्टि के भरम बा। कौनो रिश्ता नाता सदा खातिर ना रहेला, सदा रहेला केवल सत्य या भगवान। यही से भगवान के एक नाम सत्यनारायण भी हो। शास्त्र में लिखल बा कि हर जीव के आत्मा में ईश्वर के ही प्रतिबिंब होला, अर्थात समस्त जड़ चेतन प्राणी के अंतर में ईश्वर ही रहेनी। फिर चाहे वो मनुष्य बा, वृक्ष बा, नदी बा, पहाड़ बा, पशु पक्षी बा, आ चाहे पत्थर बा, हर जीव जंतु ईश्वर के ही रूप बा। ज्ञान अथवा भक्ति के दृष्टि से देखल जाओ तो पत्थर भी भगवान दिखाई दी। जब आँख से माया के पर्दा हट जाई तब ये बात के ज्ञान होई कि अलग अलग पात्र के अलग अलग रूप धके भगवान स्वयं ही लीला कर रहल बानी। स्वयं ही पिता बानी आ स्वयं ही पुत्र, स्वयं ही मित्र बानी आ स्वयं ही शत्रु। जब ये चरम सत्य का अनुभूति हो जाला तब प्राणी दुख आ सुख के सीमा से आगे निकल जाला। तब ओकरा खातिर मिलल बिछड़ल, संयोग, वियोग, मित्रता, शत्रुता सब कुछ एगो खेल जैसन लागे लागेला।